यल महानगरपालिकां यलया बुद्ध जयन्ती ट्रस्टयात 25गू लख तका व ई-लर्निङ सम्यक महादान सञ्चालनया लागि 50गू लख तकाया अक्षय कोष स्थापनाया लागि चेक लःल्हाःगु दु। 2567गू बुद्ध जयन्तीया झ्वलय् भिंछेबहालय् बुधबाः जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया पाखें प्रमुख चिरिबाबु महर्जनं अक्षय कोष स्थापनाया लागि चेक लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया पाखें प्रमुख चिरिबाबु महर्जन व बुद्ध जयन्ती ट्रस्ट कमिटी लिसें ई-लर्निङ सम्यक महादानया ग्वसाः खलः दथुइ समझदारी पति ल्हाःचिं तयेगु ज्या नं जूगु खः। 2567गू बुद्ध जयन्ती समारोह समितिया ग्वसालय् जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिकापाखें प्रमुख चिरिबाबु महर्जन लिसें वडा ल्याः 6 या वडा अध्यक्ष रूपेन्द्र शाक्य, बुद्ध जयन्ती ट्रस्टया अध्यक्ष चन्द्रमान शाक्य, 2567गू बुद्ध जयन्ती समारोह समितिया अध्यक्ष सुरेन्द्र बज्राचार्य, हिरण्यवर्ण महाविहार सुधार समितिया अध्यक्ष पुष्प बज्राचार्य लगायतं नवानादीगु खः। तर थौं चाहिँ झीसं सम्यक महादानयागु ज्याझ्वः, थ्व ज्याझ्वः चाहिँ झीगु यलयु छगू तःधंगु नां खः, तःधंगु छगू प्राउडनेस खः। थ्व धइगु चाहिँ दां दयां दइगु ज्या मखु। तर थ्व ज्याझ्वलय् चाहिँ छुं नं किसिमं कमजोरी मजुइमा। थ्व ज्याझ्वः चाहिँ न्ह्याबलें सदा सर्वदा थथे बांलाक यानाः झी न्ह्याःवने फयेमा धकाः झीसं चाहिँ नागबहाल इति लनयात झीसं 50गू लाख दांयागु छगू अक्षय कोष दय्‌का बीगु लागि झीसं थ्व पहल कदमी यानागु जुल। अले व थें यानाः तुं झी भगवान बुद्धयागु जन्मदिनयागु लसताय् थ्व झी वैशाख पूर्णिमायागु गु कार्यक्रम त जुइ। थ्व कार्यक्रम नं यलय् जुइगु कार्यक्रम चानचुने कार्यक्रम मखु, तसकं बांलाः। अले झी चन्द्रमान सर थें जाःपिं व्यक्तित्व लगे जुयाः थुकियागु इज्जत बढे जुयाच्वंगु दु। थुइत अझ बांलाके माः धइगु हिसाब तयाः यल महानगरपालिकां थुकिं नं अक्षय कोष छगू दय्‌काः तल धकाः धाल धाःसा वइके थ्वइके हाः जुइ माली मखु धकाः चाहिँ झीसं खुसी चाहिँ 25गू लाखयागु अक्षय कोषयागु चाहिँ झीसं व्यवस्थापन यानागु दु। बुद्ध जयन्ती न्हापा 2009 सालंनिसें निरन्तर रूपं न्ह्याना वयाच्वंगु खः। थ्व दौरानय् चाहिँ विभिन्न त्वाः न्यागू पापाखें चाहिँ त्वाःबासी सकल मिले जुयाः बौद्धिक, धार्मिक, स्वास्थ्य व सांस्कृतिक कार्यक्रम नं थन स्वनिगलं व साप्ताहिक रूपं न्ह्याना वयाच्वंगु खः। थुगु दँया थ्व मयूरवर्ण महाविहार संरक्षण समितिपाखें चाहिँ भचा पृथक रूपं व न्हापासियां भचा चेन्ज यायेगु दु प्रस्ताव ज्वनाः वय्‌कःपिं नगरपालिका बिज्याःगु जुल। उगु प्रस्तावयात जिमिगु थ्व समितिपाखें पहिलो बैठक च्वनाः चाहिँ जिगु वय्‌कःपिन्त नं छकः सल्लाह याये धयाः वय्‌कः अल्पपिन्त सःतूगु जुल। दकलय् न्हापां झी विशेष अतिथि रुपेन दाइ लगायत वसपोलयुति सम्पूर्ण टिमयात न्हापां चाहिँ यल महानगरपालिकायात विशेष रूपं धन्यवाद बियाच्वना। व थें यानाः तुं थुगु बुद्ध जयन्ती न्यायेका वनीगु झ्वलय् झी छलपोलपिन्सं खनी, न्हापा न्हापा आयोजकयुति जक नां दयाच्वनी खःसा थुगुसी झीसं विशेष रूपं दक्वं बुद्ध नं समानता व दक्वं छप्पँ छधी जुयाः न्ह्यानेमाः धइगु गु वसपोलयुति चाहिँ गुगु उपदेशयात सराहना यानाः थुगुसीयुति हरेक ब्यानरय् झीसं चाहिँ सहयोगी संस्था, महोत्सवया लागि सहयोगी संस्था व थें नाप नापं बुद्ध जयन्ती थौं तक म्वाका तयेगु लागि गुगु बुद्ध जयन्ती ट्रस्ट कमिटी गु याना बिज्याःगु उकियात नं सराहना यानाः हरेक फ्लेक्सय् झीसं चाहिँ संरक्षित संस्थाया रूपय् चाहिँ झीसं चाहिँ बुद्ध जयन्ती ट्रस्ट कमिटी तयातयागु जुल। श्री नेवाः